इसलिए जिवें महाराज ने सुखमणी साहब जी का पाठ उच्चारण किया है, गुरु खालसा जी इतिहास में जिक्र आता है कि जिस वक्त गुरु अर्जन देव पातशाह जी ने सुखमणी साहब का पाठ उच्चारण करना सी ते महाराज सच्चे पातशाह जी सारी रात जागते रहे, सोचते रहे कि सिखां वास्ते कोई एहो जी गुरबाणी उचार दईए जिसनों पढ़ करके सुन करके सिखां दा भला हो जाए, 24,000 बंदे दे स्वासे सबले हो जाण, बंदे दा लोक ते परलोक सुहेला हो जावे, जिहड़ा इस गुरबाणी नूं पढ़े उहदियां आउण वालियां पीढ़ियां नूं वी सुख प्राप्त होवे। सोच विचार के महाराज साहब जी जदों गुरबाणी लिखाउण बैठे ते महाराज साहब जी ने अपने मुख तो फरमाया, सुखमणी गौड़ी सुखमणी महला पंजवा। भाई गुरदास साहब जी ने ये अखर लिखते दिते, गुरु गरीब नवाज नूं हाथ जोड़ के पुछिया, महाराज ये आप जी कैसी गुरबाणी उच्चारण करन लगे हो, इहदा की महात्म होवेगा? ते महाराज साहब जी कहन लगे, ये सुखां दी मणी है, जिवें गुरु खालसा जी मणी विच्चों अमृत निकलदा है, मणी वाले सप हुंदे ने, ਉਹ ਗੁਰੂ ਖਾਲਸਾ ਜੀ ਆਪਣੀ ਮਣੀ ਆਪਣੇ ਸਿਰ ਵਿੱਚੋਂ ਬਾਹਰ ਕੱਢ ਕੇ ਰੱਖ ਲੈਂਦੇ ਨੇ ਮੁਖ ਰਾਹੀਂ, ਫਿਰ ਉਹਦੇ ਵਿੱਚੋਂ ਅੰਮ੍ਰਿਤ ਪੀਂਦੇ ਨੇ ਅਤੇ ਅੰਮ੍ਰਿਤ ਪੀ ਪੀ ਕਰਕੇ ਆਪਣੀ ਜ਼ਹਿਰ ਨੂੰ ਦੂਰ ਕਰਦੇ ਨੇ। ਚੰਦਰਮੇ ਦੀ ਰੋਸ਼ਨੀ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਮਣੀ ਵਿੱਚੋਂ ਅੰਮ੍ਰਿਤ ਨਿਕਲਦਾ ਹੈ ਅਤੇ ਉਹ ਅੰਮ੍ਰਿਤ ਪੀ ਪੀ ਕੇ ਆਪਣੀ ਜ਼ਹਿਰ ਨੂੰ ਦੂਰ ਕਰ ਲੈਂਦੇ ਨੇ ਮਣੀ ਵਾਲੇ ਸਭ। ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਮਹਾਰਾਜ ਕਹਿਣ ਲੱਗੇ, ਸੁੱਖਾਂ ਦੀ ਮਣੀ ਹੈ, ਅਕਾਲ ਪੁਰਖ ਪਰਮੇਸ਼ਰ ਨੂੰ ਹਾਜ਼ਰ ਨਾਜ਼ਰ ਜਾਣ ਕਰਕੇ ਜਿਹੜਾ ਇਸ ਮਣੀ ਦਾ ਸੇਵਨ ਕਰੇਗਾ ਉਹਨੂੰ ਇਸ ਮਣੀ ਵਿੱਚੋਂ ਸੁੱਖ ਹੀ ਸੁੱਖ ਪ੍ਰਾਪਤ ਹੋਵੇਗਾ। ਜਿਵੇਂ ਸੱਪ ਦੇ ਵਿੱਚ ਗੁਰੂ ਖਾਲਸਾ ਜੀ ਜ਼ਹਿਰ ਭਰੀ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਜਦੋਂ ਉਹਨੂੰ ਜ਼ਹਿਰ ਤੰਗੀ ਦਿੰਦੀ ਹੈ ਨਾ, ਉਹ ਚੰਦਰਮੇ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਮਣੀ ਰੱਖ ਕਰਕੇ ਉਹਦੇ ਵਿੱਚੋਂ ਗੁਰੂ ਖਾਲਸਾ ਜੀ ਫਿਰ ਅੰਮ੍ਰਿਤ ਨਿਕਲਦਾ ਹੈ, ਉਹ ਅੰਮ੍ਰਿਤ ਚੱਟ ਚੱਟ ਕੇ ਆਪਣੀ ਜ਼ਹਿਰ ਨੂੰ ਮੇਟ ਲੈਂਦਾ ਹੈ। ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਜੀਵ ਦੇ ਵਿੱਚ ਵਿਸ਼ਿਆਂ ਵਿਕਾਰਾਂ ਦੀ ਜ਼ਹਿਰ ਭਰੀ ਹੋਈ ਹੈ, ਈਰਖਾ ਦੀ ਜ਼ਹਿਰ ਭਰੀ ਹੋਈ ਹੈ, ਕਾਮ ਕ੍ਰੋਧ ਲੋਭ ਮੋਹ ਹੰਕਾਰ ਦੀ ਜ਼ਹਿਰ ਭਰੀ ਹੈ, ਤ੍ਰਿਸ਼ਨਾ ਦੀ ਜ਼ਹਿਰ ਭਰੀ ਹੈ। ਗੁਰੂ ਖਾਲਸਾ ਜੀ ਅਕਾਲ ਪੁਰਖ ਦੇ ਸਨਮੁਖ ਅਕਾਲ ਪੁਰਖ ਨੂੰ ਹਾਜ਼ਰ ਨਾਜ਼ਰ ਜਾਣ ਕੇ ਜਿਹੜਾ ਸੁਖਮਣੀ ਦਾ ਪਾਠ ਕਰਦਾ ਹੈ, ਪਾਠ ਕਰਨ ਰੂਪੀ ਸੁਖਮਣੀ ਸਾਹਿਬ ਦਾ ਸੇਵਨ ਕਰਦਾ ਹੈ, ਸੁੱਖਾਂ ਦੀ ਮੁਨੀ ਨੂੰ ਚੱਟਦਾ ਹੈ, ਉਹਦੇ ਵਿੱਚੋਂ ਗੁਰੂ ਖਾਲਸਾ ਜੀ ਵਿਸ਼ੇ ਵਿਕਾਰਾਂ ਦੀ ਜ਼ਹਿਰ ਜਿਹੜੀ ਹੈ ਨਾ ਉਹ ਖਤਮ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਜਿਵੇਂ ਗੁਰਬਾਣੀ ਵਿੱਚ ਲਿਖਿਆ, ਸੋਮਵਾਰ ਸਸ ਅੰਮ੍ਰਿਤ ਝਰੈ, ਚਾਖਤ ਬੇਗ ਸਗਲ ਬਿਖਰੈ, ਬਾਣੀ ਰੋਕਿਆ ਰਹੇ ਦੁਆਰ, ਤਉ ਮਨ ਮਤਵਾਰੋ ਪੀਵਨ ਹਾਰ। ਐਸੇ ਸੱਚੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਜੀ ਦੀ ਪਾਵਨ ਗੁਰਬਾਣੀ ਵਿੱਚ ਵੀ ਵਾਕ ਸਾਨੂੰ ਪੜ੍ਹਨ ਸੁਣਨ ਨੂੰ ਪ੍ਰਾਪਤ ਹੁੰਦੇ ਹਨ। ਮਹਾਰਾਜ ਨੇ ਸੁੱਖਾਂ ਦੀ ਮਣੀ ਦਾ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਮਹਾਤਮ ਲਿਖਿਆ ਹੈ। ਇੱਕ ਗ੍ਰੰਥ ਵਿੱਚ ਗੁਰੂ ਖਾਲਸਾ ਜੀ ਮੈਂ ਸ਼ਬਦ ਪੜ੍ਹੇ ਸੀ, 24,000 ਖਰਚ ਇਸ ਬੰਦੇ ਦਾ ਆਮਦ ਮੂਲ ਨਾ ਥੀਵੇ, ਜਿਸ ਬੰਦੇ ਨੂੰ ਇਤਨਾ ਘਾਟਾ ਸੁਖੋ ਬੰਦਾ ਜੀਵੇ। ਗੁਰੂ ਖਾਲਸਾ ਜੀ ਬੰਦਾ 24,000 ਸਵਾਸੇ ਲੈਂਦਾ ਹੈ, 24,000 ਰਾਤ ਦਿਨ ਦੇ ਵਿੱਚ ਸਵਾਸੇ ਆਉਂਦੇ ਨੇ, ਸਵਾਸੇ ਗਵਾ ਲਏ ਅਤੇ ਨਾਮ ਦੀ ਕਮਾਈ ਕੁਝ ਘਟਿਆ ਨਾ ਕੀਤੀ। ਜਿਹੜੇ ਬੰਦੇ ਨੂੰ ਇੰਨਾ ਘਾਟਾ ਪੈਂਦਾ ਹੋਵੇ ਤਾਂ ਉਹ ਜੀਂਦਾ ਕਿਵੇਂ ਹੈ? ਗੁਰੂ ਖਾਲਸਾ ਜੀ ਸੰਸਾਰ ਤਲ ਦੇ ਉੱਪਰ ਕਿਸੇ ਨੂੰ ਘਾਟਾ ਪੈ ਜਾਵੇ ਨਾ ਤਾਂ ਬੰਦੇ ਨੂੰ ਹਾਰਟ ਅਟੈਕ ਆ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਜਿਹੜੇ ਨਾਮ ਨਹੀਂ ਜਪਦੇ, ਸੁਖਮਣੀ ਦਾ ਪਾਠ ਨਹੀਂ ਕਰਦੇ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਏਡਾ ਵੱਡਾ ਘਾਟਾ ਪ੍ਰਾਪਤ ਹੁੰਦਾ ਹੈ। ਸੁਖਮਣੀ ਸਾਹਿਬ ਜੀ ਦੇ 24,000 ਅੱਖਰ ਹਨ, ਗੁਰੂ ਖਾਲਸਾ ਜੀ 24,000 ਅੱਖਰਾਂ ਵਾਲਾ ਇਹ ਮਹਾਂਮੰਤਰ ਸੁਖਮਣੀ ਸਾਹਿਬ ਦਾ ਜੋ ਪਾਠ ਕਰਦਾ ਹੈ, ਗੁਰੂ ਖਾਲਸਾ ਜੀ ਉਹਦੇ 24,000 ਸਵਾਸੇ ਸਫਲੇ ਹੋ ਜਾਂਦੇ ਨੇ। ਅਖ ਸਤਨਾਮ ਸ਼੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਜਿੰਨੇ ਵੀ ਸੁਖਮਣੀ ਸਾਹਿਬ ਦਾ ਪਾਠ ਕੀਤਾ ਉਹ ਗੁਰੂ ਖਾਲਸਾ ਜੀ ਆਤਮ ਵੇਤਾ ਬ੍ਰਹਮ ਗਿਆਨੀ ਮਹਾਂਪੁਰਖ ਹੋਇਆ। ਬੜੇ ਬੜੇ ਮਹਾਂਪੁਰਖ ਬ੍ਰਹਮ ਗਿਆਨੀਆਂ ਦਾ ਜੀਵਨ ਮੈਂ ਵੇਖਿਆ ਹੈ। ਗੁਰਬਾਣੀ ਦੇ ਪੁੰਜ, ਨਾਮ ਗੁਰਬਾਣੀ ਦਾ ਆਸਰਾ, ਨਾਮ ਗੁਰਬਾਣੀ ਦੀ ਉਪਜੀਵਿਕਾ ਕਰਨ ਵਾਲੇ ਮਹਾਂਪੁਰਖ,
संत महापुरख बाबा ठाकुर सिंह जी लंबा समा दमदमी टकसाल की सेवादार बन करके रहे। ओ महापुरख कई कई पाठ सुखमनी साहब दे अपने प्यारियां दे पासों सुन लिया करते सन। गुरु खालसा जी मिसल शहीदा तरना दल के 11वें जथेदार सिंह साहब जथेदार बाबा साधु सिंह साहब जी होए ने, वो 11 पाठ सुखमनी साहब जी के नितनेम दे विच करिया करते सन। एडा वड्डा उन्हां महापुरखां दा नितनेम सी। सिंह साहब जथेदार बाबा बिशन सिंह जी बाबे बकाले वाले महापुरख, ओ गुरु खालसा जी सुखमनी साहब जी का नेम अमृत वेले सुनिया करते सन कन ला करके। गुरद्वारा भोरा साहब नामे पातशाह के दरबार के पाठ होना सुखमनी साहब का, जदों गुरु खालसा जी अमृत वेले स्पीकर लगना तो महापुरखों ने अपना पलंगा बहर डवा लेना, कन ला के सारा सुखमनी साहब जी का पाठ सरवण करना। जदों बिरध अवस्था भी सन, जे कितने गए होना तो सिंघां नूं कहना मैनूं सुखमनी साहब सुनाओ, उन्हां दी रसना तो सुखां दी मणी का पाठ सुनना। साडे पिंड दे गुरु खालसा जी ब्रह्म वेद ते महापुरख बाबा आनंद सिंह जी होए ने, वह भी सुखमनी साहब जी के नेमी प्रेमी सन। अज भी उन्हां दे परिवार दे विच सुखमनी साहब का पाठ हुंदा है। गुरु खालसा जी उन्हां दे परिवार दे विच किसे पदार्थ की कोई कमी नहीं है। जिथे सुखमनी साहब का पाठ होवे उत्थे गुरु खालसा जी लोक परलोक दीआं सारीआं ही वस्तुआं आ करके हाजिर हो जांदीआं ने। नानक सर वाले महापुरख बाबा आनंद सिंह जी ओ सुखमनी साहब जी का पाठ करन दे उपर बड़ा जोर दिया करदे सन। अज भी जिथे नानक सर दे ठाठ बने ने उत्थे सुखां दी मणी दे पाठ हुंदे ने। जिहड़ा भी नानक सर वाला महापुरख है वो ही कहिंदा सुखमनी साहब का पाठ करो तुहाड़ा भला होवेगा। जिहड़े सुखमनी साहब का पाठ करदे ने उहनां दा भला हुंदा वी है। भावें कोई राजनीतिक है ते भावें कोई धार्मिक है, भावें कोई शाहूकार अमीर ज्यादा है, उहदी कामयाबी दे पिछे जरूर बा जरूर सुखमनी साहब का पाठ है। गुरु खालसा जी ये मैं कई बार पुछ के खोज करके अनुभव करके देखा है, इसलिए महाराज का उच्चारण किया हुआ सुखां दी मणी ये जरूर पढ़नी चाहिए है। कई कहते हैं जी ये लम्मा पाठ है होंदा नहीं, करिए किवें, दो दो अष्टपदियां पढ़िया जा सकदियां ने, दो दो अज पढ़ लो, दो कल नूं पढ़ लो, दो दो करके, नहीं तो छे छे करके गुरु खालसा जी अष्टपदियां पढ़ के चार दिनां विच भोग पा लईदा है। जदों होर नेम बन जावे फिर गुरु खालसा जी 12-12 अष्टपदियां पढ़ लईदियां ने, होर नेम हो जावे फिर सारा ही पाठ इक्के दिन ही कर लईदा है। होर गुरां दी कृपा हो जावे तो कई कई पाठ गुरु खालसा जी दिहाड़ी विच कर लईदे हन। साडे जथेदार बाबा गुरबख्श सिंह जी कैरों वाले ये भी सुखमनी साहब जी का पाठ करते हैं। गुरु खालसा जी सुखां दी मणी पढ़ी ते सतगुरु साहब जी ने सारे सुख इन्हां नूं बख्शे हन। ये सुखां दी मणी दी कृपा है।